जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली क्रमांक 13 के प्रश्न क्रमांक 15 ला हल करके बताहूँ। ठीक है, अंग्रेजी म बताऊँ तो आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 15 ला मैं सॉल्व करके आप मन ला समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 15। ये का बोलथे, किसी संख्या की दर्ज संख्या 40 है। ठीक है, कोई कक्षा होय, है ना, किसी कक्षा की दर्ज संख्या 40 है। तो कोई कक्षा होय जेमा 40 झन छात्र पढ़थे, ठीक है, 40 झन लइका पढ़थे। अब इनमें 36 लड़के उत्तीर्ण हो गए, तो का होही, 36 झन ह का हो गए, पास हो गए। ठीक है, तो उत्तीर्ण एवं अनुत्तीर्ण का प्रतिशत ज्ञात कीजिए। ये ह हमर प्रश्न हवय। प्रश्न ला समझे के प्रयास करो संगवारी हो। कोई कक्षा म 40 झन विद्यार्थी पढ़थे, ओमा के 36 झन ह पास हो गए हे। ठीक है, तो जो पास होए हे अउ फेल होए हे, ओला हमन ला प्रतिशत म बताना है। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हल करथन। ठीक, तो एकर बर का करो, आप मन ये प्रश्न ला लिख लो, मोर मेर जगह नहीं है, मैं का करूँ, एला मिटा दूँ। तो किसी कक्षा की दर्ज संख्या 40 है, ठीक है, इनमें 36 लड़के उत्तीर्ण हो गए, तो उत्तीर्ण एवं अनुत्तीर्ण का प्रतिशत ज्ञात कीजिए। ठीक है संगवारी, तो चलो हो लिख लो एला आप मन। संगवारी हो, प्रश्न ला हल करथन, तो एकर बर हल लिखना है। हल के बाद हमन का लिखथन, दिया गया है। ठीक है, प्रश्न में का दिए गए है, आप मन देख के बताओ। ठीक है, तो दर्ज संख्या दे, ठीक है, आप मन देखे हो, दर्ज संख्या दे है कक्षा के, तो के झन हवय कक्षा म, कुल 40 झन पढ़थे। ठीक है, अउ बोले है कि उत्तीर्ण, तो उत्तीर्ण के झन होए हवय, उत्तीर्ण, तो उत्तीर्ण के झन हवय, 36 झन होए हे। ठीक है, अब एमे थोड़ा से आप मन समझे के प्रयास करो। ठीक है, दर्ज संख्या ह काकर काकर बराबर होही, दर्ज संख्या ह काकर काकर बराबर होही, दर्ज संख्या म उत्तीर्ण आही, ठीक है, जेन कक्षा म पास होइस तेन, अउ अनुत्तीर्ण भी आही, जेन कक्षा म फेल होइस तेन। ठीक है, तो जब उत्तीर्ण अउ अनुत्तीर्ण ला का करबो, हमन जोड़ देबो। मतलब एक कक्षा म, एक कक्षा हरे, ओमा दू प्रकार के विद्यार्थी है, पास होने वाला विद्यार्थी अउ फेल होने वाला विद्यार्थी। तो दोनों विद्यार्थी ला जोड़बे तो का मिलही, वो कक्षा के संख्या मिलही। ठीक है, अब वो कक्षा के संख्या कतका हवय, तो वो कक्षा के संख्या हवय 40। ठीक है, अउ ओमा उत्तीर्ण मतलब पास के झन होहे, 36 झन, अउ अनुत्तीर्ण के झन होहे, ये तो हमन ला अभी नहीं है पता, तो ओला इसने लिख देथन। ठीक है, अब संगवारी हो, आप मन का करो, ये 36 ह का हवय, मेरा धन म है, पक्षांतर करके येला ए पार ले आओ, तो वो का हो जही, ऋण। ठीक है, अउ ए मेर का बाँच गे, अनुत्तीर्ण। ठीक, हाँ, अब ये जो 36 ला हमन ए पार लाएन तो धन के का हो गया, वो ह ऋण, तो ए मेर आप मन लिख ला, पक्षांतर करने पर। का करे हन हमन हा? 36 के पक्षांतर करे हन ए पार, ठीक है। अब का करव आप मन हा, एला घटावा, जब 40 म 36 जाही तो कतका बचही? 4। अब ए हा का हरे? अनुत्तीर्ण है, मतलब एमन फेल होहे तेन है, ठीक है, अनुत्तीर्ण। के झन फेल होहे? चार झन फेल होहे। तो आप मन लिख लहा ए मेर अनुत्तीर्ण बराबर 4, ठीक है। तो शुरू से समझे के प्रयास करो, हमन का करेन, सबले शुरू लिखेन दिया गया है, हमन ला दिए गे रहिसे कि कक्षा के दर्ज संख्या 40 हवय, ओमा उत्तीर्ण 36 झन होहे, ठीक है, एला दे रहिस। तो अब हमन का करेन, दर्ज संख्या बराबर का होही, पास होए छात्र अउ फेल होए छात्र दुनों झन ला जोड़ देबो तो हमन ला कक्षा के जो दर्ज संख्या है वो मिल जही। तो दर्ज संख्या प्रश्न म 40 दे रहिसे, उत्तीर्ण 36 दे रहिसे, अनुत्तीर्ण नहीं दे रहिसे। 36 ए मेर धन रहिसे, पक्षांतर करेन ए मेर आके ऋण हो गे, है ना। अब का करेन, 40 म जब 36 ला घटाएन तो 4 मिल गे। तो अनुत्तीर्ण के संख्या का हवय? चार झन हवय, ठीक है। तो अब हमर उत्तीर्ण छात्र भी मिल गे कि 36 झन हवय हमर मेरा, अउ अनुत्तीर्ण छात्र भी मिल गे, चार झन हवय, ठीक है। तो संगवारी हो, येला हमन ला का करना है, इही ला प्रतिशत म बताना है कि उत्तीर्ण हुए छात्र अउ अनुत्तीर्ण हुए छात्र ला कामा बताना है, प्रतिशत म। तो संगवारी हो, अतका ला आप मन लिख लव, ओकर बाद आगे हमन हा हल करथन। तो संगवारी हो, हमन ला पता नहीं है कि कतका प्रतिशत छात्र उत्तीर्ण होए अउ कतका प्रतिशत छात्र अनुत्तीर्ण होए। तो ओकर बर का करथन हमन हा, माना, ठीक है, मान लेथन कि दर्ज संख्या, ठीक है, जो कक्षा में पढ़ने वाला विद्यार्थी है, दर्ज संख्या, दर्ज संख्या का 100%, ठीक है, का होहे, उत्तीर्ण हुए हैं, ठीक है, तथा y प्रतिशत का होहे, अनुत्तीर्ण हुए हैं, ठीक है। हमन का करेन, एला मान लेन कि दर्ज संख्या के 100% उत्तीर्ण हुए हैं तथा y प्रतिशत का होहे, अनुत्तीर्ण होहे, ठीक। तो अब आप मन का लिखू कि दर्ज संख्या का, ठीक है, एला गणितीय रूप में लिखाओ, दर्ज संख्या का 100% बराबर का होहे मन हा, उत्तीर्ण, ठीक है। अब देखो, दर्ज संख्या कतका हवय, 40, का मतलब गुणा 100 के 100, प्रतिशत मतलब 1/100, ठीक है। अउ उत्तीर्ण कतका झन हे, 36 झन, ठीक संगवारी हो। ये उत्तीर्ण के मान हमन ला दे हवय पुस्तक म, ठीक है। तो येला आप मन लिख लहा। ओकर बाद हमन ला का करना है, देखो अब हल करो, एक शून्य ए मेर ले कट गे, एक शून्य ए मेर ले कट गे, ठीक है। अब का बाचिस, ए मेर 4 बाचिस, है ना, अउ गुणा ए मेर 100 एकम हो गे है 100, अउ एमा का बाचिस 10, तो नीचे में लिख दो आप मन 10, ठीक। अब बराबर चिन्ह के ए पार का हवय, 36, ठीक। हाँ, अब देखो ये 100 ला आप मन ए पार रखो, है ना, 10 के ए मेर का होवत हे, 100 मेर भाग होवत हे, जब वो पक्षांतर करबो तो का होही, जाके 36 मेर गुणा हो जाही, ठीक। 4 के का होवत हे, 100 मेर गुणा होथे, पक्षांतर करबो तो का हो जाही, ओकर भाग हो जाही। आप मन ए मेर लिख लेहू, पक्षांतर करने पर, ठीक। हाँ, अब आप मन देखव, येला मैं हा थोड़ा से एती बर हल कर देथव। ये ठीक संगवारी हो, ये डब्बा में हल कर देथन, ठीक। तो येला देखो, 4 एकम 4, है ना, और 4 निया कतका होथे, 36, ठीक है। हाँ, तो अब का मिले हे, 100 बराबर 9 गुणित 10, ठीक, 9 गुणित 10 मिले हे, 100 बराबर ए मेर के 9, ए मेर के 10, तो 100 बराबर कतका आगे, 90, ठीक है। अब 100 बराबर हमन ला का मिले हे, 90 मिल गे, ये आप मन देख रहे हो, 100 बराबर 90। तो वो 100 ला आप मन हा ये मेर लिखू कि दर्ज संख्या का 100 के जगह में का आ जही, 90। तो दर्ज संख्या का 90% उत्तीर्ण हुए हैं। ठीक है, तो दर्ज संख्या का 90% का होए हे, उत्तीर्ण हो गए हे। तो ये एक्स के मान हमन ला कतका मिल गए? 90। आप मन हा याद रखव कि एक्स के जगह में हमन ला का लिखना है? 90 लिखना है। ठीक, तो संगवारी हो, शुरू समझव का करेन, हमन ला पता नहीं रहिस हे कि दर्ज संख्या में कतका प्रतिशत छात्र उत्तीर्ण होए हे और कतका प्रतिशत अनुत्तीर्ण होए हे। तो हमन मानेन कि एक्स प्रतिशत ह उत्तीर्ण होए हे और वाई प्रतिशत ह अनुत्तीर्ण होए हे, मतलब एक्स प्रतिशत पास होए हे और वाई प्रतिशत फेल होए हे, है ना। अब हमन का, अब इही लाइन ला गणितीय रूप में लिखेन, दर्ज संख्या का एक्स प्रतिशत उत्तीर्ण हुए हैं, तो दर्ज संख्या का एक्स प्रतिशत बराबर उत्तीर्ण। ठीक, अब दर्ज संख्या के जगह में 40 लिखेन, का मतलब गुणा, है ना, और ये एक्स के एक्स और ये प्रतिशत मतलब 1/100, है ना। अब ये उत्तीर्ण कतका हवय? 36। अब का करेन, एकक शून्य ल कटाएन, है ना, ओकर बाद एमेर 4 बचिस, एमेर एक्स बचिस और तरी में 10 बचिस, और एती बर 36 बाँचे हे। ठीक है, अब का होइस, 10 के होवत हे एक्स मेर भाग, पक्षांतर करेन, ए पार आके ओह का होगे, 36 मेर गुणा होगे। 4 के एक्स मेर होत हे गुणा, लेकिन जब पक्षांतर करेन तो का होगे, ओह भाग। तो एकर सेती लिखेन पक्षांतर करने पर। अब का करेन, 4 एकम 4 और 4 निया 36, तो ऊपर में 9 बाँचिस और 10 बाँचिस, तो एक्स बराबर 9 गुणा 10, तो एक्स बराबर का आगे, 90। ठीक संगवारी हो, तो अतका ला आप मन हा लिख लव। संगवारी हो, पूरा ला आप मन हा लिखव, ठीक है, ओकर बाद मैं अतका ला मिटा दूहूँ। संगवारी हो, अब आप मन एला मत लिखा, जो लिखे हो ओकरे नीचे ले लिखे के शुरू करहा। अब का होही, अब ये वाला लाइन ला उठाओ, मतलब दर्ज संख्या का y प्रतिशत का होए हे, अनुत्तीर्ण। तो अब एमे लिखव आप मन, दर्ज संख्या का y प्रतिशत बराबर का होए हे, अनुत्तीर्ण, मतलब ए मन हा फेल होए हवय, ठीक, अनुत्तीर्ण, है ना। अब दर्ज संख्या कतका हवय, 40, का मतलब गुणा y के y, ठीक है, प्रतिशत मतलब 1/100, है ना। अउ अनुत्तीर्ण कतका झन हवय, आप मन देखव, हमन निकाले हन तो कतका आहे, 4, ठीक। अब आप मन देखव, एक शून्य में ले काट देन, एक शून्य में ले काट देन, अब का बचिस, एमेर 4 बचिस, y के गुणा 1 मेर होगे तो y होगे, और ये तरी म का बचे हे, 10, ठीक है, और ये 4 के 4, है ना, ये ह का हरे, ये y हरे, ऐसे। अब देखव, y के ये 10 से का होवत हे, भाग होवत हे, 10 के y मेर का होवत हे, भागित होवत हे, ओला ए पार भेज देबो तो का होही, ओकर 4 मेर आके गुणा हो जही। अब ये 4 के y मेर गुणा होत हे, ओला यदि ए पार लाबो तो का हो जही, भागित हो जही। अब एला हमन का बोलबो, पक्षांतर करने पर, ठीक है। तो ए मेर आखिर का बचिस, y बचिस, ठीक। अब देखव, एहा का हो जही, यह 4 एकम 4 और 4 एकम 4, ठीक है। तो y बराबर का बचे हे, आप मन देखव, y बराबर ए मेर 1 बाँचे हे और गुणा 10, ठीक है, गुणा 10। तो y बराबर कतका होगे, 10 एकम 10, ठीक है। तो ये y के जगह में आप मन का लिखू, y के जगह में आप मन ला लिखना है 10, ठीक संगवारी हो। तो अउ आप मन समझे के प्रयास करव, ये दरी हमन ये दूसरा लाइन ला उठाएन कि दर्ज संख्या का y प्रतिशत अनुत्तीर्ण हुए, ठीक है। एला गणितीय रूप में लिखेन, दर्ज संख्या का y प्रतिशत अनुत्तीर्ण हुए हैं। दर्ज संख्या 40 हवय, का मतलब गुणा y के y, प्रतिशत मतलब 1/100, ठीक, बराबर 4। अब एकक शून्य कट गे ऊपर अउ नीचे से, काबर गुणा के चिन्ह हे, है ना, और ये का होवत हे, भाग होवत हे, ये बटे लगे हे, ये सब बर लगे हे 100 के, एकर सेती भाग होवत हे, है ना। तो एकक शून्य कट गे, ए मेर 4 बचिस, ए मेर y बचिस, और यह y एकम y होगे, ठीक। और नीचे में 10 बचे हे, ओला लिख देन, और ए मेर का बचिस, 4। अब देखो, 10 के y मेर का होवत हे, भाग होवत हे, पक्षांतर करेन तो ओह 4 मेर होगे गुणा, ठीक है। अउ 4 के y मेर गुणा होवत हे, ओला पक्षांतर करेन तो का होगे, भाग, ठीक है। तो अब ए मेर का बचिस, ये पार y बस बचिस, तो ये पार का करेन, पक्षांतर करने पर लिख देन, ठीक। अब 4 एकम 4 और 4 एकम 4, तो का बचिस? y बराबर 1 गुणा 10, तो 1 गुणा 10, 10 एकम 10, तो y के जगह में आप मन का लिख देहू? 10। तो संगवारी हो, ये तरीका से हमन का करे हन, x अउ y के मान ला निकाल डरेन। ठीक, अब आप मन ला अंतिम लाइन का लिखना है, वोला आप मन ह समझ लो। ठीक है, कि अतः दर्ज संख्या का x के जगह में का लिखा आप मन ह? 90 प्रतिशत। ठीक है, है ना, 90 प्रतिशत लड़के लिख सकत हो आप मन ह, जब लड़के दे हवय तो लड़के उत्तीर्ण हुए। ठीक है, तथा 10, तथा y के जगह में का लिखना है आप मन ला? 10, और प्रतिशत के प्रतिशत अनुत्तीर्ण हुए हैं। ठीक है, अनुत्तीर्ण हुए हैं। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस हे। बड़ा ही संगवारी हो आसान प्रश्न हवय। ठीक है, हमन का करे हन, हमन पहली उत्तीर्ण संख्या अउ अनुत्तीर्ण संख्या निकालेन, ओकर बाद उही ला प्रतिशत म बदल देन। ठीक संगवारी हो, तो ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस। संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, यदि आप मन के समझ में आवत हे, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय और ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय, ना कोचिंग सेंटर जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आप मन के घर दुआर, रिश्तेदार में कोई भी लइका होही जेन कक्षा छठवीं में पढ़त होही, तो आपके सहयोग से और मोर ये वीडियो के सहयोग से वो लइका हा गणित जैसे विषय ला अच्छा से समझ पाही अउ अपन जो आगे के पढ़ाई हवय ओला ओहा अच्छा से कर पाही। तो संगवारी हो, वो लइका के भविष्य के सवाल हे अउ एमा आप मन भी सहयोग दव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।